दोस्तों, अभी जा रहे हैं हम लोग खल्लारी जात्रा पूजा करने के लिए। खल्लारी माता में पूजा। खल्लारी माता हमर गाँव में है। तो पूजा करने, ये देखो, चालू कर लिया है लड़का। चल बुग्गू, चलेंगे। हार्न बजा बेटा, हार्न बजा दे। अरे भैया, बंद कर, गाड़ी बंद कर। अब बंद कर दे, चाबी ले, चाबी ले। चाबी निकाल, चाबी। भैया। अरे भैया, बंद कर दिया। आजकल के बच्चे पूरे एडवांस है। तो अभी जाएंगे हम लोग खल्लारी जात्रा, हमारे गांव के खल्लारी के पास, जहां हो रहा है पूजा। पूजा अर्चना हो रहा है आज। तो जय जोहार दोस्तों, आप सभी का फिर से स्वागत है मेरे यूट्यूब चैनल में। अभी हमारे गांव में खल्लारी जात्रा है और आज हनुमान जन्मोत्सव मनाया जा रहा है हमारे गांव में, और साथ ही रामायण प्रतियोगिता, रामचरित्र मानस गान भी आयोजन है। और रामचरित्र मानस गान का आज लास्ट दिवस है। संगवारी हो, आज हनुमान भी जयंती है। हनुमान की जयंती के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। संगवारी हो, चैत चलत हे, मोर दाढ़ी ज्यादा बाढ़ गे हे, चिन्हे में परेशानी आथे। काबर कि चैत्र चलत हे, अभी उपास पानी रथंव। हाँ, चैत में नहीं कटवाए दाढ़ी वाढ़ी। हाँ, तो बाढ़ गे हे। कैसे देखियो बेटा, वो धू हासत हे। तो अभी हम मन आए हन, ये दे हमर गांव के खल्लारी माता है और एकर हिस्ट्री बहुत ही जबरदस्त है कि पहली जमाना में ना हमर बताथे कि सियान मन ह कि यहाँ पास बकरा वकरा कटे तो पूरा गांव भर के मिल के यहाँ जैसे हर जगह प्रसाद वितरण होथे ना, जैसे नारियल वारियल, तो यहाँ के बकरा के प्रसाद बटे, बहुत पहली की बात है। फिर गांव वाला मन मिल के श्वेत करिस हे, तो तब से यहाँ नारियल के प्रसाद बटथे। और ये अभी खात हन हम मन ह। कैसे मंटू? हाँ, संगवारी हो, ये पुरखौती देवता है हमर गांव के। जो भी मन्नत अगर मांगना भी चाहत हो ते पूर्ण होथे। हाँ। और बहुत ही पुरखौती देवता है, एकरा अभी भी मान गौन अच्छा से होथे। हाँ। 3-3 घंटा के साले टाइम लूहू ने, दिन भर ह बीत जाही। दोस्तों, मैं लेट हो गया, यहाँ पास चल रहा था, बहुत ही सुंदर ये प्रसाद देथे, बहुत ही सुंदर अभी जस गीत चल रहा था। अभी लेट हो गया क्योंकि आगे रामायण प्रतियोगिता भी है और यहाँ पे जस गीत का समापन हो चुका है और यहाँ पास अभी हम लोग करेंगे पूजा। हमारे आसपास एक तो खल्लारी, जो भीम खोज में है खल्लारी, और पहले जमाना में वहाँ पास जो नहीं जा पाए ना, तो ये हमारे गांव खल्लारी में आके मस्त पूजा पाठ करे और जो भी देना रहा वो दे। अब माता श्वेत हो गए हे तो मस्त नारियल वगैरह तोड़थन, मस्त एकदम सादा से मनाथन हमर जात्रा ला। और संगवारी हो, हनुमान जयंती के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा गाड़ा बधाई। हाँ, और विश्व में, मतलब पूरा विश्व में तो नहीं बोल सकों मैं, हाँ, लेकिन हमर छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा हर गांव में और अधिकांश घर में, मतलब हनुमान जी के, मतलब मूर्ति स्थापित है, मंदिर है। और जहाँ पास भी अगर कोई भूलवश दुर्घटना होथे तो वहीं पास स्थापित हो जाथे। तो सबसे ज्यादा हमर छत्तीसगढ़ में बजरंग बली के का है, हर जगह पाहू मूर्ति छत्तीसगढ़ में। हाँ। का खाथस रे बुग्गू? का खाथस? अरे वाह। प्रसाद। ये है नारियल। तो यहाँ नारियल खाबो, पूजा पाठ करथन। तो देखत रहो हमर गांव के खल्लारी जात्रा। ये हरे हमर बुग्गू बेटा, अउ ये हरे हमर पुराना बैगा। अब एकर कारभार ला हमर कका संभालत हे, मतलब एकर सुपुत्र हे। कैसे कका? जय माता दी। जय माता दी। अभी खल्लारी माता की जय। अभी लास्ट हो गए ना? हाँ, ये तो कका घर जाबो न हमन, हाँ। अच्छा, मैं थोड़ा लेट हो गया। हाँ। सदा आशीर्वाद बनाए। ये हमर दाई ह, जा कहाथे, कैसे करबे? हाँ, ठीक, ठीक। कैसे? मोर वीडियो देखथस? हाँ। सब्सक्राइब करे चैनल ला? हाँ। कैसे लगथे? बहुत अच्छा। बहुत अच्छा लगथे ना? हाँ। झूठ तो नहीं बोलत हस? नहीं बोलत। ए दे मंटू खड़े हे, पूजा हो गए ओकरो। अउ जइसे हमन ह ये तरफ जो एरिया दिखत ना, एती से पैदल टहले ल जाथन, मस्त धान वान लगे, बहुत मस्त लगथे। बोलो खल्लारी माता की जय। हनुमान महाराज की जय। आज बड़ा हर्ष उल्लास के साथ हमर गांव दर्रीपार में हर वर्ष के भांति इस साल भी जात्रा का त्योहार बड़ी धूमधाम से मनाया जा रहा है। साथ में हमारे गांव में मानस परिवार द्वारा 3 दिवसीय रामायण का भी आयोजन किया गया है, जिसका आज आखिरी दिन है। साथ ही साथ आज मारुति भगवान हनुमान जी का जन्मोत्सव का भी कार्यक्रम है। अउ ये हमर बैगा कका लास्ट पूजा करत हे, एकर बाद माता ल शांत करही, ओकर बाद जाही अपन घर। जल चढ़ाए जाथे। अउ ये हरे हमर गांव के खल्लारी माता। एमे जो पेड़ हे, ओमे नीम के पेड़ भी लगे हे। अउ ये दिखात हूँ मैं, हाँ, एल का पेड़ कथे गा? हाँ, ये हरे मुरही के पेड़। छत्तीसगढ़ी में मुरही बोलथे, आगे का बोलथे मोला पता नहीं है हिंदी में, लेकिन बहुत बड़े पेड़ होथे, जैसे बर जो पीपर है ना, वैसे टाइप के। अउ ये हरे माटरा, एमे माटरा भराए, ओकर घोंसला है माटरा चाटा, जेला जो बस्तर तरफ चापड़ा बोलथे, एकरे चटनी खाए जाथे। ए दे, ए हरे नीम के पेड़। जेला खाहूं कबे तेला लूहूं जी मैं। ये बने लागत। हाव। संगवारी हो, हमर चाचा खवात हे अभी बालूसाय, हमर खल्लारी मेला के खई। तो मेला बढ़ई के बड़ा सुंदर खान पान है। है नी? तो अभी जात हन हमर घर, तो अभी के लिए जय जोहार, जय जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। मिलथन नए ब्लॉग में। चल चाबी लगा यार। चाबी लगा दादू। चालू कर दे। एक नंबर। संगवारी हो, गाड़ी बर भारी ये रथे लइका ह। हाँ। गाड़ी देखिस ते दौड़त आही। दौड़त तो आही। अउ चलाही, एकर नाम है बुग्गू। कैसे बेटा? का नाम है यार तोर? बुग्गू। ले तो ओड़िया में गोठिया, ओड़िया में। ओड़िया में गोठिया ना। ले तो। हमारे गांव में हनुमान जन्मोत्सव। ले बोल, बोल। जय श्री राम। जय श्री राम। यहाँ पास हुआ है हनुमान जन्मोत्सव का कार्यक्रम। मस्त प्रसाद वितरण चल रहा है अभी, केला, अंगूर और इधर है बूंदी दाना, बूंदी और प्रसाद।